बबुआ हो का अब सवानवा आते बा दशरथ मामा हाँ यही सवानवा में डांड में पखाउज बांध ली लोग हमारा समाज के लोग आ गावे गावे जाके भीख मांगी लोग हाँ अब वही में गाई लोग कैसे अरे कवना अरे कवना रे बन के अरे सिंह सोहदुलवा अरे कवना बन के रे मोरावा बबुआ हो ये असली माई के पचरा हो आई सब प्रयास लोग से ना हो अरे कवना रे बन के सिंह सोहदुलवा कवना बन के रे मोरा अरे कौन मैया मोरा यंगवा के पातर आंगना रे वो हरली नायका में पुरानका में का अंतर बा पहले गीत गवात रहे तब भाई गावे तो बहिन सुने बैठ जा भैया भाई गावे तो बहिन सुने बहिन गावे तो भाई सुने आये घड़िया का गवाता पहले दुगोला होखे तब मरद मरद से दुगोला होखे दशरथ बाबा बैठ जा पहले दुगोला होखे तब मरद मरद से दुगोला होखे मनोज भैया रंजीत भैया आजकल दुगोला अभाव में का होत बा एक कलयुग में आजकल दुगोला मर्दाना के दुगोला मेहरारू से होखत बा बैठ जा ना पैसा निकालता रे बैठ ई कॉलते ना खो पार्टी में पैसा भी नहीं खे निकला खींचा ना खींचा पहले जब दुगोला होखे बात गड़बड़ा जाला तो लोग कही देखो गड़बड़ाता अभी नया बगावे में तो रंजीत भैया पहले जब दुगोला होखे बेचू मियां गायत्री ठाकुर बाबू वीरेंद्र सिंह ई लोग ब्यास रहे लोग मुन्ना सिंह नथुनी सिंह ई लोग ब्यास रहे लोग हमनी के ब्यास है ना हमनी के नाम हमनियों के बलबस्ती कहता नहीं के अरुण अलबेला हमनी के अरुण अलबेला ब्यास सतेंद्र दीवाना फलना ब्यास नहीं मालिक वेद ब्यास के बाद में एगो ब्यास से पूरे भोजपुरी में जिंदा बाड़े जदुवंशी कुल में जन्म ले बारे आजो लहसुन प्याज ना खा ले सरस रामायण लिख दिलन जेकर नाम है शिरोमणि सुखनंदन जादू एक आदमी ब्यास बना तो पूरे लोग लीलगड़ा हंसबा हेंग कहतनी जन्नी मूर्ति भिखारी बाबा के बनल आ मूर्ति हमनियों के बनी भिखारी बाबा के सचिवालय से लेके शिवालय तक में बनल काजी जिला से लेके समरनालय तक में बनल आ हमनियों के मूर्ति बनी बढ़िया जगह ना चाहे लेरवारी में चाहे बसवारी में आ चाहे शौचालय के गेट कारण के हमनी के गीतवे औसने गावतनी दुगोला होखे हमारो माई दुगोला करे राउरो बहिन दुगोला करे कहाँ करे जहाँ मर्द लोग ना रहे केहू के बेटा के बियाह होखे केहू के बेटी के बियाह होखे अब वही में खाली मेहरारू जाई लोग माटी कोड़े खातिर आ उहे गाई लोग कि अरे पे कसी में पे पसी कैसे ए शराबी सोई अब देखी माई लोग गावतो बा लोग अरे बाप रे बाप अरे बालचंद बाबूजी आवत नहीं संघारिए गाजो से घूंघटा चुप सा अब दशरथ बाबू मामी जाके झूर तर लुका गए
कहले कि चल गइल अब गाव त उहे गाई लोग अरे आई हो सारा बिसैया आई हो आई हो तब पहली के दुगो लाई होखे जहां मेहरारू गावे त हम मर्द लोग ना जाओ लोग ना आए घरिया तो देखा तनी हमर मेहरारू निर्मला जादू माने उनकर मर्दा वो अपना मर्दा के मेहरारू न होई हमर मेहरारू बुराई नहीं करत ना माई करस के खूब आगे बढ़स हमर मेहरारू निर्मला जादू खूब बढ़िया गावेली इनकर सटा बांधी लोग उनको मैं औरत मोछे रखत होई है उनको मरद तो मोछे रखत हुई है वही जगह निर्मला यादव जी अगर डीएम बना रहती तब पूरा यूपी के नाम हो गई रही काजी हाँ जी अगर बेटी के बनाई ब्यास बनाई आई हमारा छोट भाई करण पासवान हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बारन माई से कहब कि बबुआ पर माई के कृपा रहो एगो भतीजा हो कि हमनी के तमाम बिहार के कलाकार जाई से सोहर गावे हमारा राकेश भैया वो दादी के नाती पोता पुरस्कार देनी राकेश भैया के चरण में वंदन अभिनंदन बा बेटी के ब्यास बनाई केहू नहीं खेरो कले बनावे के होखे तो भारत रत्न लता मंगेशकर बनाई बनावे के होखे तो मैथिली ठाकुर बनाई बनावे के होखे तो कल्पना पटवारी बनाई अभी मत बना दी है दू गोला में दू तीन गो के देखनी हो ओ जियने बा ओ जियने ओकरा बेटी के ब्यासवा गाड़ी देवत बा ओकर बाबू पूरा पैसा उल्टा हमार भाषा भोजपुरी के दशरथ मामा सत्यानाश हो गईले अब पहले के लौंडा रहले घड़िया के ब्यास हो गईले भिखारी बाबू दिनेश बाबू लिखनी कि असली के राजगढ़ नकली लोग पूजात बा असली के राजगढ़ नकली लोग पूजात बा डलडा में कर पूरी घड़ी देवते लोग खात बा एकर प्रमाण देता नहीं आज जौन भोजन बनल होई शुद्ध लहसुन प्याज के ना होई लहसुन प्याज डलाइल होई ओ कड़ाही में काले नेताजी के घरे केहू के घरे मुर्गा छनाइल होई मछरियो छनाइल होई कड़ाही ना बदलाइल होई बर्तन के साटा कइले बारो हलुआई के नु कइले बारो आज पूरी सब्जी बनल होई लोकनाथ मामा जी ने बारन तहर साटा नहीं बिगाड़ो देखी आ वो पूरी सब्जी देवता पर चढ़ी काथी में के हमनी के हिंदू धर्म में ओरिजिनल प्रसादी कहिया भेटाला घर के देवता के जहिया पूजा होखेला सावन में ओह दिन आ छठी माई के जहिया हमनी के माई अरग देवेली सो ओह दिन असली के राजगढ़ नकली लोग पूजात बा डलडा में कर पूरी घड़ी देवते लोग खात बा सांच बोले वाला समाज में पिटात बा आ झूठ बोले वाला के बोलबाल बढ़ल जात बा आ धर्म के दिया अधर्म से बुतात बा आवे विधाता ना त काम गड़बड़ात बा होत बा चिरहर रोजरो अतारी नारी आ कलयुग में कहां गइलन कृष्ण मुरारी दूध से महंगा एक गरुओ बिकात बा आवे विधाता ना त काम गड़बड़ात बा जिंदगी में नीतीश कुमार जी के लेटर लिखत दशरथ मामा हमारा आधा केस में से 10 गो केस पाक गए लेकिन एको हमार ना सुन ले लोग लेकिन आज माई के कृपा आज अकेला के कहो आज बिहार के तमाम कलाकार के आवाज हमारे वरुण सर कला संस्कृत के अध्यक्ष साहब और माननीय मुख्यमंत्री साहब सुन लेनी हर एक कलाकार के झाल वाला से लेके नचनिया से लेके बेंजू वाला तक ब्यास वाला तक के 3-3 हजार रुपया मिली हर एक महीना ये खातिर हमनी के तमाम कलाकार परिवार मुख्यमंत्री जी के वंदन अभिनंदन कर रहल बा तालियां हमार भगेश्वर मामा अच्छा जुगुल बाबा भिखारी बाबा से बड़का थोड़े बारो गलती दशरथ मामा ए बबुआ अब देखो ये तुझे कर पोता हवा तोरा भी मालूम है नहीं जुगुल बाबा भिखारी बाबा से जुगुल बाबा के तो देखबा तो दशरथ मामा के पार्टी से वो दिन जाके छापरा में 100 रुपया निकाले मतलब के दशरथ 100 दे दो क्लाइंट कहीं ना मिल रखा चल बबुआ बाबा के गोर लगा खुदरो वाला बीमारी में लगा कहां बा भैया लो 90 गो हवा ले लो भैया हां चल बाबू वाह हई हमार साज बा हां गरम का भइल बारो बैठबा कि नहीं बैठबा हई हमार साज बा बालचन नाना ई ब्यास लोग के साज बा
कलाकार के साज बा ई बजावे ला के सब कोई बजाए हाँ जे पढ़ी बैठा ना डिस्टर्ब होता बैठे जे रहो। पढ़ी हाँ उहे नु बढ़िया नौकरी चाकरी धरी भैया तब आई एकर नाम बा हुरका हाँ एकर बोल बा का बा पर्वत राज शिखर पे बैठे शंकर शिव अविनाशी नासी आ डिमिक डिमिक डिम डमरू बाजे गण राशि गण ना गण राशि गणेश जी के शुद्ध नाम गणेश नहीं खे गणेश हाँ लंदन कहबा तो ठीक नहीं खे लंदन तब बनारस कहबा तो शुद्ध नहीं खे बनारसी हाँ बनारसी गणेश जी ना गणेश जी सुखनंदन बाबा कहे वाह गणेश जी अब भैया बेस में उठा हुआ मोटर का आवाज उठा था बेस के माइक में बेस के चलो खुल के अब अरे चली आई आई ई हमार हुड़का हाँ ई हुड़कावा दशरथ मामा समाचार पूछी हम अपन बजावे के टेक्निक अलग ले ले बानी हाँ आ यही में देवी जी के पचरा गायब हाँ जो नाजो सावन में हाँ। जैसे गुलशन कुमार जी के हनुमान चालीसा आजीवन भर बाजी जब ले सृष्टि रही रही वही गति हमरो देवी पचरा हम रही चाहे ना रही हाँ। लेकिन सावन में हाँ। आ दशहरा में हाँ। 2 महीना खातिर रिजर्व हमार देवी पचरा हो गइल बा दशरथ मामा साफ धमाल मचा दी का समाचार ठीक बा का समाचार बा ठीक बा का समाचार बा ठीक बा का समाचार लय गिर गल बा भैया पूरा नीचे गिरा के बजावा तनी समाचार ठीक बा का समाचार बा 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 यात्रीगण कृपया ध्यान दें बलिया से चलकर सियालदे को जाने वाली सियालदे एक्सप्रेस अपने निर्धारित समय से प्लेटफॉर्म नंबर 1 से खुल रही है छपरा जंक्शन से जिन बंधु को हावड़ा जाना है पीतल मार्केट झाल किनने के लिए अपने अपने सीट पर ग्रहण करें आपकी यात्रा मंगलमय हो जय हो इहे तो सिखले बानी दशरथ मामा कहनी भाई देह हाथ से कमजोर है हाँ। तो इतना न कलाकारी सीखे था कुछ की तनी लोग पसंद करी हाँ। लेकिन हमार देवी पचरा बा हाँ। हम मामा दशरथ मामा के बगल में बैठल बानी मामा के गोर लागत बानी जय हो रंभू बाबू गीत के भावा रीत के भावा बाबू बबुआ हो का अब सामानवा आते बा दशरथ मामा हाँ यही सामानवा में डांड में पखाउज बांध ली लोग हमारा समाज के लोग हाँ। आ गावे गावे जाके भीख मांगी लोग हाँ अब वही में गाई लोग कैसे हो अरे कवना अरे कवना रे बन के अरे सिनो सोहतुलवा अरे कवना बन के रे मोरावा बबुआ हो ई असली माई के पचरा हो वाह आई सब प्रयास लोग से ना हो ना अरे कवना रे बन के सिनो सोहतुलवा कवना बन के रे मोरा अरे कवना रे बन के सिनो सोहतुलवा कवना बन के रे मोरा अरे कवन मैया मोरा यंगवा
एगो गीत बा दशरथ मामा हाँ कि एक और अंतर ना होखे एक और मुखरे में जवाब हो या सवाल हो सतेंद्र भाई हाँ जी अरे तैर तर बन के अरे सिंह सह दुलवा अरे बिरदा बन के रे मोरा अरे तो देवी मोया मोरा यंगवा के पातर आंगना रे बहर अरे देवी मोया मोरा यंगवा के पातर आंगना रे बहर प्रेम से बोलती भगवती मैया की जय